राम राम दोस्तों, मैं संजीत। और आपको पता ही है दोस्तों, माँ और चूल्हे की यारी सबसे बड़ी यारी होती है। तो उसके ऊपर एक कविता है, बहुत मार्मिक कविता है, तो आप सुनिएगा ज़रूर। चूल्हा। के जिंदगी भर का वादा आज बीच में टूट गया, देख के मन्नै लागै यो भगवान भी उस तै रूठ गया। इब किसके सहारे दिन काटेगी वा बूढ़ी माँ रे लोगों, सुख दुख में साथ देणिया माटी का चूल्हा भी फूट गया, सुख दुख में साथ देणिया माटी का चूल्हा भी फूट गया। दोस्तों, या कविता है एक माँ की, जिसका इस दुनिया में चूल्हे के बगैर कोई नहीं होंदा। उसके गैल्या या आफत कुकर आई, लिखण की कोशिश करी है, तो थोड़ी सी गौर फरमाइयो। के जद ती हाड गोडे चाले, नरा कमाया उसनै, भूखी सो सो बेट्यां ती रै नरा खुआया उसनै। अर लोगां के दिहाड़ी जा जा के नै बाळक पढ़ाए थे, भरी दोफारी गाम में नरे बिटोड़े बणाए थे। पर आज खुद के बाळक अपणी माँ का साथ छोड़ गे, लाड प्यार तै पाळे थे वो कर्जा मोड़ गे। अर कर्जे के मैं माटी का वो चूल्हा छोड्या था, बाहरले कुआड़ भी तार लिए रै घर खुल्ला छोड्या था। इब ढारे नीचे एकली वा चूल्हे के गेल रह्या करदी, अर सुख दुख की सब बातां नै वा चूल्हे ती कह्या करदी। के करदा वो बेचारा जिसका गात माटी का था, अर के करदी वा बूढ़ी रै जिसका साथ माटी का था। जीण मरण की आपस में कसम खाई थी, अर चूल्हे नै भी आखर ती या रस्म निभाई थी। अर आज बीच गाळ में पड़के नै वो चूल्हा फूट गया, बूढ़ी माँ का काळजे तै रै सांस उठ गया। अर दोस्तों, या शुरुआत कड़े तै होई। के भर भर के नै तासले उसनै नरी मिठाई बांडी थी। 14 साल ती बाळकां नै वा गोद में ठाई हांडी थी। अर किसे टेम में पूरे गाम में छाती चौड़ी थी, आंगण के में हांडदे उसके दो बाळकां की जोड़ी थी। बाप कोनी था, फिर भी किसे चीज की कमी नी छोड़ी। आंसू आणे तो दूर, आंख्यां में उसनै नमी नी छोड़ी। अर गाम के लोगां पै तै ठा ठा पिस्से लाए थे, बड़े धूम धड़ाके तै एक दिन माँ नै बेटे ब्याहे थे। सोच्या था के बुढ़ापे का सहारा बणेंगे, बीमार आदमी की खिचड़ी रांधणिया आहारा बणेंगे। आंगळी पकड़ के चलाए थे, तन्नै आंगळी पकड़ के चलावेंगे। अर जद खाट पै बैठी खांसेगी, तेरे बेटे भाज के आवेंगे। पर उस दिन उसके सारे सपने धरे धराए रह गए। आगे तै पोते कै हाथ ना ला दिए, या बात बेटे कह गए। अर घर में लड़ाई तो उस्से दिन तै रहण लागी थी। इब बूढ़ी गैल मैं ना रहूँ, न्यू बहू कहण लागी थी। अर थोड़े दिन पाछे जद धमकी आई थी, इस घर में इब एक रहवैगी, यो फरमान ल्याई थी। इब बेचारी माँ नै अपणे गुदड़े ठा लिए, अर चालदी चालदी उसकी आंख्यां में आंसू आ लिए, अर मुड़ मुड़ के नै देखै थी, बड़े शौक प्यार तै पाळ्या था, बूढ़ी माँ नै अपणे पसीन्यां तै घर आळ्या था। घर तै दूर इब वा म्हैस्यां गैल सोया करदी, अर देख के पोते दूसऱ्यां के घरां घणी रोया करदी। अर बैठे बैठे उसके पाछले दिन याद आ जांदे, क्यूकर माँ के धोरै बैठ के बेटे रोटी खांदे। 2 कोस तै पैदल आंदी, कड़ पै बोरा होया करदा, अर सर पै घास की भरोटी, गोद में छोरा होया करदा। मेरे लाल कै कदे घाम लाग जा, इतना ध्यान रख्या करदी, अर तार के चुन्नी सर पै तै वा उसका मुंह ढक्या करदी। इब एकलापन पाछै नै हटण लाग्या था, अर धीरे धीरे माँ का टेम कटण लाग्या था। चूल्हा था, खाट थी, अर दो बासण थे, प्लेट थी, कटोरी थी, अर पांच चार कासण थे। अर अपणी सुख दुख सारी गैर नै सुणाया करदी। भरी दोफारी बैठी माँ चूल्हे बणाया करदी। न्यारे बारणे न्यारे घर, फिर भी बहू जळी जांदी। अर या बूढ़ी सुखी क्यूकर है, भीतरे भीतर बळी जांदी। एक दिन पोता हांडदा खेलदा बूढ़ी धोरै आण बैठ गया। कहाणी सुणदा सुणदा उसकी गोद में लेट गया। इब चाळा उस दिन हो गया जद बहू नै लंब ला दिया, म्हारे छोरी नै मारेगी। के म्हारे छोरे नै मारेगी, यो मुद्दा सब में ठा दिया। अर नीची नाड़ करे बेटा जद सारे हाँ भरे था, हमनै लेके बैठेगी वो इसी इसी बात करे था। अर बीच गाळ में सूरज पाणी की कसम खावै थी, ये झूठ बोले हैं बूढ़ी न्यू गिड़गिड़ावै थी। अर उसके भीतर जद बिजली सी पाट गी, घर बेच के बाहर जावांगे, इस बात पै बहू आट गी। थोड़े से पीस्यां में बेच दिया जिसका कोए मोल नहीं था, अर देख के बूढ़ी के मुंह में रै इब कोए बोल नहीं था। रोंदी रोंदी बूढ़ी इब ढारे कान्ही जावै थी, अर लोगां के मुंह की हांसी रै उसनै पाड़ के खाण नै आवै थी। बड़े लाड प्यार तै अपणे घर में लाया था, किसे टेम बूढ़ी नै जद पहला चूल्हा बणाया था। इब वो खुद के आंसू तै खुद की गार धोवै था, अर देख के अपणी जननी के आंसू रै चूल्हा भी रोवै था। लाके छाती के चूल्हे नै माँ इब चाल पड़ी, अर देख के उसके आंसू या धरती हाल पड़ी। उसकी आंख्यां के एकदम आगे अंधेरा छा गया, अर चालदी चालदी बूढ़ी नै रै चक्कर आ गया। थोड़ी देर पहले जो सही खड़ी थी, इब वा बूढ़ी सूधे चूल्हे गाळ में मूधी पड़ी थी। तरेड़ आगी, सारा टूट गया, बीच गाल मां चूल्हा फूट गया। अर यारी निभाण की आपणी बात नै पूरी करगी। चूल्हे के गैल्ले लोगों, आज एक माँ भी मरगी। चूल्हे के गैल्ले लोगों, आज एक माँ भी मरगी। फेर तै सुख दुख बांटण खात्तर किसे नै घर में लाया था, अर गैल्ले जीण मरण का संजीत ठाणा ठाया था। अर जद घर तै काढ दी बेट्यां नै एक और माँ रै लोगों, फेर बूढ़ी के गात की माटी का किसे नै चूल्हा बणाया था। फेर बूढ़ी के गात की माटी का किसे नै चूल्हा बणाया था, माटी का किसे नै चूल्हा बणाया था। तो या कविता थी दोस्तों, चूल्हे की यारी। अगर आपको अच्छी लगी हो तो मुझे ज़रूर बताइएगा, और ऐसी ही और अधिक कविताएं सुनने के लिए यूट्यूब पे जाइएगा, संजीत सरोहा पोएट्री पे। नमस्कार। राम राम दोस्तों। गाम राम होवै है, या तो थामने सुणी होगी। तो गाम की वो सारी चीज़ खूगी, जो पहला आपां यूज़ करया करदे, म्हारे बड्डे बूढ़े यूज़ करया करदे, तो उननै कट्ठी करके कविता लिखी है। जरूर सुणियो, और थामने जो कुछ लागे कि या चीज़ खूगी तो मन्नै जरूर बताइयो। के नई पीढ़ी खातर खुद की जिंदगी नाम करगी रै, अर म्हारा गाम की कई चीज़ लोगों बेमौत मरगी रै। मर गया वो रेड़ू जिस पे बैठ के रिश्तेदारी जाया करते, हाथ की वा चाकी मरगी जित पीस के खाया करदे। अर पत्थर के पाट माटी की चूल में चून पड़्या रहंदा, नीची नाड़ करे रेड़िया भी कूण में खड़्या रहंदा। क्यूकर जीवां एकली इब चुबारे की कड़ी डरगी रै, अर म्हारा गाम की कई चीज़ लोगों बेमौत मरगी रै। बाळकां के मांडे, जवार के पलोथणे टोए बिना पाते रै, अर घर के सारे पेट भर ले, गऊ बैल कुछ ना खाते रै। चणे बाजरे गेहूं सिरसम काढ़ी वा गिरड़ी भी खूगी, कीकर की किरकोली झड़ के धरती के में भूगी। अर ओसरे डंगोसरे चढ़्या करदे सब क्यां नै हरगी रै, म्हारा गाम की कई चीज़ लोगों बेमौत मरगी रै। तख्ती सरकंडे की कलम सलेट बरती जड़ते गए, कैर के टींड खेत तै बथुआ अर बरबंटे बढ़ते गए। कोल्हू का लिकड़्या गुड़ शक्कर किसे के भी नी बच रह्या, कागज का यो रपिया देखो के के कांड रच रह्या। खुलिया लाठी गुल्ली डंडा खो खो नै भी तरगी रै, अर म्हारा गाम की कई चीज़ लोगों बेमौत मरगी रै। रसोई की छात जड़ै बचपन का खजाना इकट्ठा था, हाथ के गैल्ले घरां काढ़दे काची ईंटां का भट्ठा था। दूध बिलोण की रई अर झिरणी तै खिचड़ी रोड़्या करदे, अर दशहरे नै तिरा के जोहड़ में नरे बासण फोड़्या करदे। चुगड़े भोलवे पैंडे झझरी आपस के में भरगी रै, अर म्हारा गाम की कई चीज़ लोगों बेमौत मरगी रै। चण्या के होळ बाजरे की सिरटी बैल बूंदी थी, मटिया तेल के दीवे में घालण खातर रै बैत गूंदी थी। राबड़ी खिचड़ी दलिया सण के पीढ़े पे बैठ के खाया करदे, अर घाल की गोबर माटी के चूल्हे में गैर लाया करदे। ना छोडे कुएं बर्री बाल्टी भोण नै भी धरगी रै, अर म्हारा गाम की कई चीज़ लोगों बेमौत मरगी रै। न्हाण का पाटड़ा काची भीत जोहड़ के कंठारे धसगे। बचपन में जड़ै घूम्या करदे ओड़ै आज घर बसगे। निबोली बेर कुंदरा संजीत तोड़दा हांड्या करदा, सतपतड़े हीड़ो ढाल नरे त्योहार पे बांड्या करदा। अर पड़काळ नीचे आळे ना रहे कोठी के में सरगी रै, म्हारा गाम की कई चीज़ लोगों बेमौत मरगी रै, म्हारा गाम की कई चीज़ लोगों बेमौत मरगी रै। तो किस किस के गाम की कौन कौन सी चीज़ बेमौत मरी है, मन्नै ज़रूर एक बार कमेंट करके बताइयो। और अधिक कविताएं सुनने के लिए आप यूट्यूब पे ज़रूर जाएं, the Sanjeet Saroha पे। नमस्कार, राम राम। राम राम दोस्तों, मैं संजीत और हाजिर हूँ एक कविता लेके, जिसका शीर्षक है गाडण जोगे। बचपन में थामने घर के गाडण जोगे कहा करदे, खप्पर भरने कहा करदे, तो कुछ ऐसे वर्ड यूज़ करया करदे, तो उसके ऊपर एक कविता लिखी है कि कदे सारे अलबादी बाळक हम इकट्ठे रह्या करदे, अर उस टेम घर के हमनै गाडण जोगा कह्या करदे। गाम की म्हैस लांडी बणाण में म्हारे सारयां का हाथ था, अर हर उलाहण गैल्ले पिटदे, इसा किस्मत आळा गात था। अर गाळ में सुणिए माणसां की खाट जद बणी में पाया करदी, दादी की पिलसण के ऊपर म्हारी करड़ी नजर जाया करदी। बाबू की कामची रेल बणाया करदी, छात पर तै ढाया करदे। अर फेर उस टेम घर के हम सब नै गाडण जोगे कह्या करदे। अर कट्ठे होके सारे जद हामी सब की भंभीरी बांध देंदे। जो फालतू बोलदा उसका रै दलिया सा रांध देंदे। अर आंगणबाड़ी की जाली सांकळ कई बै तोड़ बगाई थी, खील पंजीरी सेळ चोर के बुगटे भर भर खाई थी। अर ढासरयां गैल काकर बगाई थी जद भरी दोफारी तया करदे। अर फेर उस टेम हमनै घर के सारे गाडण जोगा कह्या करदे। अर गाम के खागड़ झोट्यां गैल भी तकड़ी यारी थी। अर पीपळ की चोटी पै तै कई बै चढ़ के डांक मारी थी। अर धूमर में तै लोगां ती नरी गाळ दे दे भाजोड़े हाँ, दूसरयां के ब्याह बाणे म्ह हामी छक के नाचोड़े हाँ। अर घणे माचोड़े हाँ, हरदम अलबाद कानी बह्या करदे। अर उस टेम घर के हमनै गाडण जोगा कह्या करदे। अर घर तै गेहूं चोर के नरी चीजी खावड़ी है। होली फाग पै घणिए हमने नकली लुगाई बनावड़ी है। अर चप्पलां के टायर की बुग्गी में नरा सामान ढोया करदे। तीसरे दिन कापी, स्लेट, वर्दी, किताब खोया करदे। अर उलाहणे की बाट जोया करदे, फेर घरक्यां की मार सह्या करदे। फेर उस टेम घरके हमने सारयां नै गाडण जोगा कह्या करदे। अर घरक्यां तै पीसे लेके बस का पास कदे नी बनवाया था। बैट गिंडी के मैच के घरक्यां पै पीसे लेके बस का पास कदे नी बनवाया था। फ्लाइंग आळा कै धक्के मार के कई बै लांडा लाया था। अर बैट गिंडी के मैच सांझ नै स्कूल में घणा खिंच्या करदा। अर बित्ती डंडे में हर किसे का जबाड़ा भिच्या करदा। नए नए कांड रच्या करदे, गाम के रूख हमने चया करदे। अर उस टेम घरके हमने रे गाडण जोगा कह्या करदे। अर डूम के यार बास थे जिनका एक भी घर बिना घोड़ी ना था। गाम के कुत्ते सूधे करण में म्हारा कोई ओड़ी ना था। अर 10-10 रपिये कट्ठे करके सीडी वीसीआर ल्याया करदे। मिथुन, सनी देओल, गोविंदा तो कदे धर्मेंद्र बण जाया करदे। अर संजीत स्कूल तै आया करदे, बाळकां गैल खामखा खया करदे। अर घरके उस टेम हमने गाडण जोगा कह्या करदे। रे घरके उस टेम हमने गाडण जोगा कह्या करदे। तो कविता थी ये, पुरानी यादों को ताज़ा कर रही है। अगर आपकी पुरानी यादें ताज़ा हुई हों तो मुझे प्लीज़ आप कमेंट करके ज़रूर बताइएगा। मैं इंतज़ार करूँगा आपके कमेंट का। और कोई सवाल है तो आप मुझे इंस्टाग्राम पे मैसेज कर सकते हैं। ज़्यादा से ज़्यादा कविताओं के लिए मुझे फॉलो कीजिए the Sanjeet Saroha YouTube channel पर। नमस्कार, राम राम, खुश रहिएगा। राम राम दोस्तों। जर्सी एक बहुत प्यारा शब्द है। माँ अपणे बेटे खातर बणावै है और कई बार अपणे महबूब खातर भी बणावै है कोई लड़की। तो कविता है जर्सी, और मैं शुरू कर रहा हूँ। बहुत, मतलब, अलग तरीके से लिखी हुई कविता है ये। कै दिल की सिलाई में प्यार की ऊन तै फीलिंग लाई है। सुण ओए, मन्नै तेरे खातर एक जर्सी बणाई है। नहीं बदल्या तू आज भी मेरी आंख्यां के स्यामी, नू के का नू अकड़ रह्या है। अर तेरा देवड़ा कड़ा पहरे पाछै नू लागै जणू तू मेरा हाथ पकड़ रह्या है। अर तेरै याद है, मन्नै कापी में एक विद्या लकोई थी, परसों ना उस विद्या कै एक और विद्या होई थी। अर मेरे स्कूल आळे बस्ते में काल तेरे पैन की पोली पाई है। सुण ओए, मन्नै तेरे खातर एक जर्सी बणाई है। ढंग के कुड़ते पहर के किसे के ब्याह में जाऊं हूँ, तू कह्या करदा ना कि मैं बिना नोंदे जिम आऊं हूँ। अगले महीने ताऊ का छोरे का ब्याह है, आ जिए, तन्नै पसंद थे ना लाडू, मैं बोच दूंगी, खा जिए। अर छाती के सारे बटन बंद, बायां की गिल्फ चढ़ाणी है। हाँ, वाए चेक आळी बुरसट पहर के आणी है। हाथ पकड़न की घणी तोळ रहवै, तू कसूता आई है। सुण ओए, मन्नै तेरे खातर एक जर्सी बणाई है। अर आधी रात नै सपन्यां में ठा की जांदी होगी तन्नै, बता नै, कदे कदे तो मेरी याद आंदी होगी तन्नै। बाकी तेरा मन्नै बेरा नी, मन्नै तू बहुत याद आवै है। कई बै तो दिन धोळी कै जागती कै स्यामी खड़ जावै है। ना ए टेम तै सोणा, ना ए टेम तै जागणा, तेरी यादां की माटी में इश्क का बासण त्यार है। अर हर टेम एक नशे में रहणा, तन्नै फील करे जाणा। जै इसनै प्यार कहवै है नी तो सुण, मन्नै तेरे तै प्यार है। मिलदी ए पहर के जरूर चिट्ठी लिखिए, मन्नै डाक भिजवाई है। सुण ना, मन्नै तेरे खातर एक जर्सी बणाई है। अर मैं पीढ़ी हूँ किसे पींग की, तू सामण का गीत है। ध्यान तै सुण ले, किसे और का नी, तू मेरा संजीत है। मांग भरण अर रोका देण आवैगा, जद तू बारात लेके मन्नै लेण आवैगा। करकी प्रेस कुड़ते पजामे पै सजाणी है, अर उस दिन तन्नै याए जर्सी पहर के आणी है। चूर के चूरी तेरे नाम की आज मन्नै ही खाई है। अर सुण ना, मन्नै तेरे खातर एक जर्सी बणाई है। सुण ओए, मन्नै तेरे खातर एक जर्सी बणाई है। तो कविता कैसी लगी, मुझे ज़रूर बताएं कमेंट करके। राम राम।